छत्तीसगढ़ी जनौला। हेलो दोस्तों, आप सब्बो के स्वागत हे। एहर जनौला सीरीज के सातवां वीडियो हरे। ए सीरीज के अउ वीडियो मन ला देखे के मन लागही, त जरूर देख लिहो। ए सब के लिंक डिस्क्रिप्शन म मिल जाही। चलो अब शुरू करथन आज के जनौला ला। हमर पहला जनौला हे, अरी अउ सरी लुगरा कस धरी, पांजर म फूल फुलय माथा म फरी। अरी अउ सरी लुगरा कस धरी, पांजर म फूल फुलय माथा म फरी। देखव संगवारी हो, उत्तर जाने के प्रयास करिहो। नहीं जाने हो तो कोई बात नहीं, 10-15 सेकंड बाद में तो मैं बताबेच करिहाँ। चलो थोरकुन बताई देत हूँ। एकर खेती करे जाथे। अब आप मन बुझव। एकर उत्तर हे जोंधरा। दूसरा जनौला हे, नानचुन बियारा म खीरा बीजा। नानचुन बियारा म खीरा बीजा। उत्तर के आसपास पहुंचाए के कोशिश मैं करत हूं, आगे आप मन देख लिहो। ए चीज हर खीरा बीजा कस सादा रंग के होथे अउ खीरा बीजा कस कुछ-कुछ ले रथे। अउ ए चीज हर सब्बो के पास हे, जोन वीडियो देखत हे ओकरो पास हे। चलो अब बुझ के बताओ। एकर उत्तर हे दांत। जनौला नंबर 3, एक ठन थारी म दू अंडा, एक गरम, एक ठंडा। ये जनौला ला कहीं ना कहीं तो सुनेच हव, याद करव। एक ठन थारी म दू अंडा, एक गरम, एक ठंडा। अउ उत्तर के आसपास हबरना हे ना, त सुनव, इहाँ दू ठन चीज के बात होत हे, अउ ये दूनों चीज के बिना पूरा जुग अंधियार हे। अब बुझ के बताओ। एकर उत्तर हे सूरज अउ चंदा। चौथा जनौला हे, एक झन फकीर जेकर पेट म लकीर। एक झन फकीर जेकर पेट म लकीर। बुझ के दिखाओ। एकरो हिंट बता देत हूँ मैं, किसान मन ए चीज के खेती करथें। अब बुझव, का चीज के खेती करथें? उत्तर हे गेहूं। पांचवा जनौला हे, कस रे पर्री टूरी, तोला जर आहे का? कस रे मेछर्रा टूरा, मोला ले जाबे का? संगवारी हो, ए जनौला में दू झन के बीच संवाद, गोठ बात चलत हे। एक हर दूसरा ला कहत हे कि कस रे पर्री टूरी, तोला जर आहे का? जवाब में का कहत हे ओहर, कस रे मेछर्रा टूरा, मोला ले जाबे का? एक ला जर धरे हे अउ दूसर हर मेछर्रा हे। अब बुझ के बताओ। एकर उत्तर हे रोटी अउ बिलई। जनौला नंबर 6, पांच कबूतर पांच रंग, महल म घुसरे त एके रंग। पांच ठन कबूतर पांच ठन रंग, महल म घुसरे त एके रंग। पांचों कबूतर के रंग तो नइ बता सकिहां, लेकिन महल म जाके एके रंग हो जाथे, ओला बता सकत हंव। चलो बतात हंव, लाली रंग, ओमन लाली रंग म बदल जाथे। अब बताओ उत्तर। एकर उत्तर हे बीरा पान। सातवां जनौला, रात रोए दिन सोए। रात रोए दिन सोए, मतलब रथिया कन रोथे अउ दिनमान सोथे। सब्बो के घर में तो नहीं कहूँ, लेकिन बहुतों के घर में मिल जाही। का ए, अब बूझो? उत्तर हे मोमबत्ती। जनौला नंबर 8, पांच भई नांगर जोते, 10 भई कोपर तीरे। पांच भई नांगर जोते, 10 भई कोपर तीरे। संगवारी हो, ए भई मन ना सुत बिहनिया ले बूता ला करथे। अब बूझ के बताओ। उत्तर हे दतवन। जनौला नंबर 9, एक चलय चीता के चाल मा, दूसरा घोड़ा होय, तीसर चलय हाथी के चाल मा, तभो ले सामना होय। एक चलय चीता के चाल मा, त दूसरा घोड़ा होय, तीसर चलय हाथी के चाल मा, तभो ले सामना होय। अब एला बूझ के बताओ, एहर ना सब्बो के घर म मिल जाही, अउ एकर बिना बेरा के पता भी नहीं चले। हिंट बता दे हों, आप मन उत्तर बताओ। एकर उत्तर ए घड़ी। जनौला नंबर 10, पान पतई जर गे, खोखो बुढ़वा निकर गे। पान पतई जर गे, खोखो बुढ़वा निकल गे। जोन मोर पिछला वीडियो देखे हे, ओहर एकर उत्तर आराम से बता दिही। एहर खाए के चीज ए अउ चटनी मा बड़ मिठाथे। अब बूझ के बताओ, का चीज ए? एकर उत्तर हे अंगाकर रोटी। अउ आज के आखिरी जनौला हे, गरजत आवय, घुमड़त आवय, टोरत आवय लोई। ए कहानी ला नइ जाने त लागय मोर नंदोई। गरजत आवय, घुमड़त आवय, टोरत आवय लोई। ए कहानी ला नइ जाने त लागय मोर नंदोई। ए जनौला ला बूझ के बताओ। एकर हिंट बतात हों, ए चीज हर आषाढ़ सावन म देखे बर मिलथे। अउ एकर रंग बता सकत हों, एहर सादा रंग के होथे। अउ एक हिंट, एहर खाए में एकर स्वाद जो हे सिट्ठा लागथे। अब एकर उत्तर बता दव। एकर उत्तर हे करा, ओला। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक कर दिहो अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहो, नइ करे हो तो। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद।